हेलो, मोर फ्रेंड फुरफुरी। आई कम तोर घर? अंदर आ ना रे, बाहर म का खड़े हस, खंभा सही। का धूप हे। You R फुरफुरी, तैंच का वो? काय बोलथस यार, मोला नहीं पहचानेच? मैं ही तोर सहेली फुरफुरी हरव। कितनी फ्लैट हो गे हस यार, मोर फ्रेंड फुरफुरी। मैं एकदम माचिस के तिल्ली के जैसे। खाती पीती नहीं हच का? तोर अंग्रेजी ह मोर समझ में नहीं आवत हे यार, ते ह काय बोलथस अंग्रेजी? ए दादा। मतलब तुम कितना दुबरा गई हच यार, कहत हंव। हव यार, दिन रात के कुटई म मैं ह दुबरा गे हंव। What explain me? सुघर बोल ना यार, मोर समझ में नहीं आवत हे रे, ते का का बोल रही है। अरे, दिन रात के मिर्ची कुटई वाले काम हरे, एकर सेती मैं ह मिर्ची जैसे दुबरा गे हंव। ए दाई, मिर्ची कुटई म आदमी दुबरा जाती है? मैं पहली बार सुन रही हूँ रे। बाकी सब तो ठीक है, पर अतना सारा चावल को तू अकेला निमार रही है रे। तेरी सास का करती है? अकेला दिन भर कमा कमा के एकदम दुबरा गई है तू। का बतावंव बहिनी, मोर सास ह दिन भर सो रहिथे खटिया म, कुछु नहीं करे, अकेला मही ह करथंव सब। देखत तो हच कतना कन चावल निमारत हंव तेन ला। अच्छा, लगता है सब्बो घर के सास ऐसी होथे तैसे लगथे यार मोला। मोरो सास ह ओसने दिन रात सोई रहती है और पेट में उसका इतना गुड़गुड़ गुड़गुड़ होवत रहिथे, का बताऊं मैं ह। वो गंध के मारे पूरा रूम ह एकदम दुर्गंध हो जथे। तेखरे सेती मैं तो घर में आई हूँ घूमने के लिए, बदबू हो गया था मोरे घर में भारी। ए दाई।